शिव महासागर में सभी श्रोतावां ने राम राम, जय माता री सा। अबे आपने अर्ज करां, कियो है के भाई लोभ करे जिते तो सही, और अंत लोभ करे वो है जिको खोटो। अन आपने अर्ज करां, अंत लोभ रो कोई हेड़ो नहीं है। यूं मन रे मांई विचार कर, आगे एक कोई पुरानी वार्ता है। अन आपने अर्ज करां, देख विचार, कोई नगर में संत महात्मा, त्यागी, सन्यासी और सिद्ध पुरुष आपरे चतुर्मासो चौमासो करियो, तो बाबजी री कथा हेवती और पंडाल लगायोड़ो बड़ो भारी, अन बाबजी रा प्रवचन चालता। अब बीरे मांयने कथा सुणने वास्ते सबऊं पहली एक सेठ आवता। और कथा सुणिया रे बाद रे मांई सबऊं बाद रे मांई जावता। महाराज सेठां रे हामी दृष्टि देवे और नित रोज रोजीना सेठां ने देखे। देखे तो महाराज मन रे मांई विचार करियो के भाई ये सेठ है जिको सबऊं पहली आवे है और सबां रे बाद रे मांई ये जावे। इता ए भगवत कथा रे मांई टाइम देवे तो सेठ जी है जिको कोई गुरुमुखी ज्ञानी है, समझदार है, संस्कारी है, जणा आज सबऊं पहली आवे और सबां रे बाद रे मांई जावे। यूं मन रे मांई विचार कर महाराज है जिको सोचियो, हेवो नी हेवो, एक बार जरूर सेठ जी री परीक्षा तो करनी। के भाई ये सेठ है जिको लोभ मोह ने जीत लियो, उम्र रे हिसाब हूं के खाली एक दुनिया रे देखावटी है जिको आवे सबऊं पहली, सबां रे बाद रे मांई जावे। एक दिन कथा पंडाल रे मांई महाराज पहली आयगा, अन आगे देखे तो और तो कोई कोनी, सेठ साहब बैठा। महाराज देखन सेठां रे हामी इशारो करियो, सेठ उठ उरा दंडोत प्रणाम करियो। बाबजी देखन बोलिया, कियो सेठां, काम धंधो व्यापार किने सौंपियो? आज इता महीना हुया है, देखूं मैं आप कथा सुणने आवो, प्रवचन सुणने आवो। सेठ देखन बोलिया, कियो बाबूजी, म्हारे कने कीं नहीं है, मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सो तोर, तेरा तुझको सौंपते न क्या लागत है मोर। बाबूजी, म्हारे कने कीं नहीं है, आपरी अगर विशेष कृपा हो जा तो म्हारो भी उद्धार हो जावे। आ देख विचार कर। महाराज कियो, सेठां, आपरे कांई कमी? सेठ देखन कियो, बाबजी, ई नगर में हगळो निर्धन हूँ जिको मैं हूँ। सुबह री मिल जा शाम री चिंता, शाम री मिल जा सुबह री चिंता। म्हां सा पुत्र हा पण लक्ष्मी म्हाणो हाथ नी करी। और लक्ष्मी साथ देवे नी, लक्ष्मी म्हाणे कने रेवे नी। घणो ही नावा दौड़, जेड़ी म्हाणी बुद्धि है, जेड़ी समझ है, व्यापार करां, धंधो करां, पण फल नी पड़े। एक बेंत हांदां, चार बेंत टूटे, एक हाथ हांदां, दो हाथ टूटे। आगू लगा बाबजी खाडा न खर्चा न ऊपरा तळी परिवार रेगो मोटो, आवता रे जावता रे। एन दुख मिटे नी। यूं मन रे मांई विचार करन सेठ है जिको महाराज रे आगे रोवणा रोया। महाराज देखन बोलिया, कियो भाई सेठां, यूं करो, आपरो हाथ आगे करो। आपरी हथाळी रे मांई 1 रुपयो मैं लिखूं, सुबह री टाइम रे मांई ब्रह्म मुहूर्त में 4 और 5 बजिया उठजो बीच में। एन उठन हथाळी ने मसलजो, धरती माँ ने प्रणाम कर बैठा है वो जणा हथाळी ने मसळो, जणा देखता ही हथाळी रे मांई आपने 1 रुपयो मिली। हेठ देखन कियो, बाबजी, ई केवो हो के मिली? कमाया बिना, कर्म करिया बिना, मेहनत करिया बिना रुपयो कठे बाबजी? कियो नहीं, मैं म्हारे मुंडो कह दियो हेठां, आपने 1 रुपयो मिली तो जरूर मिली। इमें हमें राई घटे न तिल बढ़े, रे रे जीव निसंग। कोई रत्ती भरी फर्क नी है। एन आपने 1 रुपयो मिली। अबे महाराज एक लिंगटी सेठां रे खांच दी, सुबह दिन उगे न सेठां ने रुपयो मिले। सेठ रोजीना बाबजी री कथा सुणने वास्ते आवे, सभा हूँ पहली आवे न सभा रे बाद में जावे। यूं करता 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 समय व्यतीत हुयो। और समय टाइम निकल बोकरियो, 5 दिन, 10 दिन, 15 दिन निकलिया। और सेठां रो लोभ जागृत हुयो। एक दिन एकांत देखन महाराज रे खने गया। सेठ जान बाबजी रे चरणां रे मांई पड़िया, कियो बाबजी, आप तो भगवान री मूर्ति हो। एन महाराज म्हारे गुरु हो। अगर आपरी विशेष कृपा हो जा तो म्हारो ही उद्धार हो जावे। महाराज देखन बोलिया, कियो बेटा, कांई चाहिए? सेठ देखन कियो, बाबजी, आपरे कोई बैंक खाता हूँ लाणा नी, कोई उधार खाता लाणा नी, कोई रकम भाव बेच अडाणे मेलन लाणा नी। आपरे तो कने एक पेन है, पेन हूँ हथाळी रे मांई एक जीरियो एका रे खने मांड दो। तो महाराज म्हारे 10 रुपया आ जावे न म्हारे खर्चो निकल जावे। मोटो परिवार है, टाबर टूबर, बींदणिया, बेन बेटियां, मोटो परिवार। बेताई खर्चा आवता रे बाबजी ने, जे एक रा 10 कर दो तो थाणो की तेल बळे कोनी महाराज, थाणे की लागे नी। यूं मन रे मांई विचार करियो और एका रे खने एक जीरियो और। महाराज कियो, देखां सेठ कटेक जावता रुके, 10 कर दिया। तो के नी, कामी रा गुरु कामणी, लोभी रा गुरु दाम, कबीर रा गुरु संत, संत रा गुरु राम। आपने अर्ज करां, देख विचार कर आ मन रे मांई आई सेठां रे, 10-15 दिन, 20 दिन भळे धकायो। एक दिन टाइम निकालन सेठ भळे समय देख एकांतन कियो, बाबजी, आपरो ही आसरो है गुरुदेव, खनूं देणा पड़े नी, अडाणे मेलन लावणा नी, रकम भाव बेचणी नी, बैंक खाता हूं लावणा नी। ई 10 रे खने एक जीरियो और नी मांड दो? महाराज देखन बोलिया, कियो ला भाई, कर थारी हथाली आगे। तू केवे तो एक जीरियो और मांड दां। अब बेटी रा बापां, भगवान री कृपा हुई। अब आपने अर्ज करां, देखे तो सेठां रे 100 रुपया रोज रा आवे हथाली रे मांई नित रोज। भळे समय निकली, 10, 15, 20 दिन बीतिया न सेठ पड़गा अंत लोभ में। अंत लोभ रो कोई हेड़ो नी। अंत लोभी आदमी कद धापे? कबीरा ऊंधी खोपड़ी ने कदे नी धापे नाई, तीन लोक री संपदा न कद आवे घर माई। खोपड़ी ने ऊंधी कर दे तो बीरे माथे की बरसावे कितो ही धन तो बीरे ऊपर थोड़ी रहे, वो तो लुढ़कन पड़ जावे। एन वा कदी पूरी भरीजे नी, धापे नी, बनी तीन लोक री माया री बरसात कर दो। अब देख विचार कर सेठ जी, भळे 15-20 दिन निकलिया और महाराज ने आपरे नगर में ही राख दिया। चौमासो पूरो हुयो तो ही खर्चो खातो हगळो ही सेठां रो। एन महाराज रा प्रवचन चाले, नगर रा रोज सुणने आवे। तो पहली तो विचार वो हो के भाई हगळा ही सेठ है जिको मन रे मांई हो के आपणे महाराज है, कोई चीज री कमी नी है। तो सेठ है जिको कांई करियो के भळे 20 दिन, 25 दिन आडा घाल महाराज रे खने आया, कियो बाबजी, खर्चो घणो बधगो, 100 रुपया आवे, पण बाबजी 100 रुपया हूं पड़ता खावे नी। ओ इतो तेल रो भाव, इतो मिर्च रो भाव, इतो हल्दी धाणा रो, इतो धान रो भाव। बाबजी एक कमावण आळो, देखण आळो, खर्चो पूरवे नी। महाराज देखन बोलिया, कियो भाई सेठ, जणा कांई करां? कियो बाबजी करो कांई, एक दो जीरियो हाथे ही मांड दो। मने घड़ी घड़ी वार थाने अरदास थाणे आगे करनी नी पड़े, कहणो नी पड़े। आपरो कोई पेट्रोल बळे नी, तेल बळे नी, एन कोई रकम भाव मेलणी नी, बेचणी नी। एन आपरे तो है जिको खाली एक पेन रे इशारा रो काम। आपरो इशारो हाथ रो हे जाई न मारो गुजारो हे जाई। यूं मन रे मई विचार करन दो जीरा मार दिया। अब 10,000 रुपया रोज रा। ज्यूं महाराज जीरा मांडना हरू हुया, ज्यूं सेठां रो लोभ बढ़नो हरू हुयो। लोभ ज्यूं ज्यूं बढ़े, एन सेठ अंत लोभ रे मई जावे। महीना 2 महीना हूँ वळे एकांत टाइम निकाल देख सेठ आया। पहली तो 1-2 दिन एकांतरे पांतरे आवता, बिरूं पहली रोज आवता, हमें तो है जिको 2 या 4 दिन हूँ एकाध बार प्रवचन में कथा पंडाल रे मई महाराज हूँ मिलने आवे। सेठ महाराज देखन कियो, आपे कीना कामड़ा किने देवां दोष, काजी थारी पालड़ी न कांधो लीनी खोस। चलो भाई की कोनी। सेठ आन कियो भाई बाबूजी, एक अहमदाबाद रे मई दुकान ली हूँ, एक सूरत वापी में, बड़ौदा में, राजकोट, एक कलकत्ता रे मईने मिल फैक्ट्री खोली हाँ, एक चेन्नई कोइम्बटूर रे मई। बाबूजी काम ज्यादा बढ़गो, खर्चो घणो हुगो। पूर्ति हुए नी। महाराज देखन कियो रे एटा इता प्लॉट लिया हो, बम्बई, अहमदाबाद, कलकत्ता, राजकोट, सूरत, वापी, मद्रास, चेन्नई, कोइम्बटूर, बेंगलोर। भले ही केवो के खर्चो बढ़गो। कियो बाबजी, आपरी कृपा हूँ लियो हूँ। मैं कियो जे पइया री जरूरत पड़ी तो गुरु महाराज बैठा है। बाबजी री कृपा है जाए जहाँ कोई चीज रो डर नहीं। जग में गुरु समान नी दाता, सार शब्द सतगुरु रा मानो, सत में जाय समाता। तो बाबजी, हमें लोभ नी करूं मैं, पण की पैड़िया माथे हुगा। बाबजी उधारा लेन, ब्याज भर, लोन भर, कयो हैगो। एन पया उतरे नी महाराज। मैं मन में विचार करियो के भाई गुरु महाराज कने जावां तो जरूर आपणो ही उद्धार हुई। एन बाबजी आप है जिको आया हो, आपरे दर्शन करने वास्ते मां अगला ही भगत आया, एठ कियो नी हवे तो दो तीन जीरिया भेळा ही मार। महाराज कियो भाई कठे को जाओ तो लोभी ढबे। महाराज आपरे दो तीन जीरा और मांडिया, 10 लाख रुपया। महीनो, 2 महीना, 3 महीना बीत गया, सेठ तो आपरे कोई कथा हुणने, प्रवचन हुणने आवे न कोई जावे। पहली एकांतरे पांतरे दोया तीनों आवता, हमें मुदे आणा ही बंद। महाराज तो बाबजी तो बहुत ही सिद्ध पुरुष हैं। कियो भाई हालो, एठ जी नी आया तो कांई हुयो, आपां हालां। और सेठ आया क्यों कोनी, कांई कारण हुयो? महाराज आपने अर्ज करूं, वटूं व्या रवाने। आगे ओडी फॉर्चूनर रे मई सेठ जी बैठा। आ बड़ी भारी गाड़ी लियोड़ी। महाराज रे माथे मारग मारग बहता दृष्टि पड़ी। आ देख मुनीम जी ने कियो रे बावजी हवे अणने घेरो, घड़ी दो घड़ी खोटी करी, दूजोड़े मार्ग निकला। तो अबे तो संत महापुरुष हा, त्यागी तपस्वी, घट घट री जाणण आळा। कियो भाई एटा आवो तो घरे ही, दूजा का तो कठे ही जावो कोनी। दरवाजा रे आगे ही बैठ गया। दो तीन घड़ी हूँ हेठ पाछा आया न आगे महाराज बैठा। महाराज ने देख्या न उतर कार हूँ हेठा न दंडोत प्रणाम। अरे गुरुदेव बावजी, आप आवणो कष्ट करियो। कोई चेला चांटी कनू फोन कराई देता, सूचना दिराई देता। एक पलक झपके जिते घड़ी एक हूँ हाजिर है जातो बावजी, घड़ी अध घड़ी रे मांई जठे कठी है तो आपरे चरणा रे मांई दास हाजिर हो। कियो भाई कीं कोनी सेठां, आपरे तो हमें काम काज कारोबार ज्यादा बढ़गो। एन आप काम धंधा हूँ निवड़ो नी, कणी सूरत, कणी व्यापी, कणी राजकोट, कणी बम्बई, कणी दिल्ली, कणी चेन्नई, कणी बेंगलोर, कणी कोयम्बटूर, अलग अलग हैदराबाद, पुणे फिरनो आपने। मोटो बिजनेस व्यापार चाले है। एन म्हां गांव रा कद आपरे दृष्टि रे मांई आवां। ए बे हाथे बावजी रे बे हंसण लागा। मांई आया। कियो बावजी देखो ऊपर बंगलो बणायो हवेली। ओ आपणे गेस्ट रूम बणायो है। ओ है जिको डिनर रूम बणावणे वास्ते। ओ आपणे किचन डिनर वास्ते, ओ गेस्ट ने रुकणे वास्ते, ओ बारे आपणे बेवणे वास्ते, आ झूमर, ओ भाई इटली हूँ, ओ फ्रांस हूँ, ओ गिद्दा ए जिको जर्मनी हूँ। ए भाई UAE हूँ लाया, ए सऊदी अरब हूँ लाया, ए ऑस्ट्रिया हूँ लाया, ए फ्रांस हूँ लाया। ए भाई बीजिंग हूँ, शंघाई हूँ, चीन हूँ लेन आया। आ देखो चांदी रो बर्तन, ए नक्काशी करियोड़ा, ए तरह तरह री बाहरली चीजें ही सेठ बतावे। महाराज देखन बोलिया, कियो सेठां, अबे आपरे कोई पैसा री तो कमी नी। अरे बावजी, आपने उडीकतो हो। मैं कियो टेम मिले तो गुरु महाराज दकिने जावां, पण टेम कठे मिले? काम धंधा आगे टेम तो मिलण री नी, तो टेम नी मिले जिते गुरुजी दकिने जाईजे नी। पण चलो गुरुदेव, यूं विचार करते ही आ कणई टाइम निकालन गुरु सा दकिने जावां, गुरुजी हूँ मिलां। पण म्हाणू नी आईज्यो और आप आईगा। कियो तो सेठां आपरे किता चाहिजे? कियो बावजी म्हारे आप देवो जिका ई घणा। हमें आगे 10 लाख रुपया मिले, दो जीरिया और मांड दो जिको 10 करोड़ हो जाए। रोज रा 10 करोड़ हुई जणा जान आराम है। महाराज मन में विचार करियो के भाई सेठ आपरो लोभ ने तजे नी। और सेठ है जिको अंत लोभ रे मई पड़गो, एन अंत लोभी है जिको अंत रे मई दुखी पावे। महाराज देखन बोलिया, कियो सेठां यूं करो, आपरी आ हथाली है जिको मारे आगे करो। सेठ हथाली आगे करी, एको एको जिको मिटाई दियो, एन जीरियो राखन महाराज आयगा घरे। आपरे मंदिर में, आश्रम में, कथा पंडाल में कथा करता जठे 2-4 दिनां में सेठ तो प्लेटफार्म स्यां पूछीन भाई छड़ा मटकीन कोई गळ। जेड़ी पहली स्थिति जेड़ी आई। नुकसान होगो, वरने बा लाई लागी, मिल जळगी, जहाज में माल डूबगा। अन 50 करोड़ रुपया मुनीम जी लेन आवता फ्रांस सूं, पेरिस सूं, अन मारग रे मांयने पूरी जहाज ही डूबगी। तेल हूं भरियोड़ा कंटेनर आवता, आ लाई लाग। हफ्ता भर में जेड़ा हा जेड़ा होगा। अन आया बावजी हूं मिलने, कियो कीकर महाराज? रामा सामा करिया, दंडोत प्रणाम कर सेठ जी ने कियो, बावजी भूल होगी। अब जीरा ही जीरा लारे राख्या जणा पछे फास सेवणो काम ही रियो कोनी। जीरो तो खेत रे मांई चोखो नी हुवे तो हगळा ने फेल करे। अन जीरो चोखो हुवे तो न्याल कर दे। अन जीरा रे भाई चोखी पैदावार हुवे जणा कहणो ही कांई किसानां रे बात। यूं देख विचार कर सेठ कियो, बावजी भूल होगी। अन मने तो जेड़ा हा जेड़ा माथे लान पटक दिया। आगे हूं हमें कदी गलती नी करां। अन बावजी आपरी विशेष कृपा हो जावे तो एक एको मांड दो। महाराज कियो, भाई नहीं, हमें मारो बाप मरे तो ही नी मांडूं। आगे मांडियो जिको तू भगवान री भक्ति रे मांई लागोड़ो, कथा में लागोड़ो, ज्ञान चर्चा में लागोड़ो, चोखी संगत में बैठोड़ो, बिणूं तने दूर कर दियो। अब ई लोभ रे मांई नी घालूं। अंत लोभ, लोभ तो व्यवहारिक संसार में आया है, जिका ने करनो पड़े। क्यों के लोभ करिया बिना घर गृहस्थी नी चाले। गृहस्थ आदमी ने लोभ वाजिब तो करनो।